अतवा लिखल बा हो सुमार लिखल बा अतवा लिखल बा हो सुमार लिखल बा तारा बहिना के सोरा तनी है हमनी के गोर गाँव जला जब कनिया मारे जब घरे आवेले ससुराल में तो आवेले कि हड़ा बड़ा कनिया चले हारा जो के जामला है हड़ा बड़ा कनिया चले हारा जो ताके जामला है धीरे धीरे हमार बाबू चलस पति साहेब के जामाला है धीरे धीरे हमारे बाबू चलस पति साहेब के भैया। जामाला है। हेमा जी जब हड़बड़ कनिया चले ले तो ओकर सास कहले बबुआ तनी बोल धीरे चले के अब जब तक राउर सार भइले तो हमारो सारे भइले तो हम उनके लिए गा रहे हैं एकरा बाद दो तीन गो बहुत अच्छो गीत होला वो गावे जी। लेकिन एक बार जोरदार ताली हेमा जी खातिर आप लोग बजा दें। हाँ एगो गीत गवाला अब कहाँ गवाला लेकिन हम सुनले बानी कि हथिया हथिया सुर कोइले गदहो नाले ओइले रे हथिया हथिया सुर कोइले गदहो नाले ओइले रे हाँ भैया मतलब होई कहाँ हई मतलब ऊँट के मुंह में जीरा दिहल तू आए हई 50 को है जो चलेला गोलू चाय पी ली हल्ला बाबू शेरवानी पहिर के आई बड़ा मतलब कालू भैया के गोलू जी सस्ता लौकनी है ना कि हथिया हथिया सुर कोइले गदहो नाले ओइले रे आ तोरा बहिन के सोटा मारो नौआ हसइले रे ए भैया स्केल ऊपर नीचे बा हम अभी अपना स्केल से गावत नहीं एकरा बाद फिर से रहुआ गाई हम कोशिश करत नहीं भैया यही में एगो गावल जला हाँ कि तोरे धनवा मोरे धनवा के में मिलाऊ रे मोर धनाए के मिलाऊ रे राहुल भैया इसके लिए हमारे पहले पकड़ी नहीं थोड़ा नीचे हो जाता कि तोरे धनवा मोरे धनवा के में मिलाऊ रे तोरे धनवा मोरे धनवा के में मिलाऊ रे आ तोरे मम्मी हमार पापा के पसुताऊ रे तोर मम्मी जय दिए के में तोरे धनवा मोरे धनवा के में मिलाऊ रे तोर धनवा मोर धनवा एक में मिलाऊ रे आ हमार थोड़ा सा धीरे रखिएगा आ हमार भैया तोर भौजी संगाई सुताऊ रे भैया यही में गौर गौर जल भैया हाँ बोली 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 गाड़ी चलाता तो गाड़ी में तनी में देखी वो कनी पहले ही कि ढोलक झाल लेके जब हमनी के माई बहन चाची लोग गावे ला रामो जी के बियाह भइल तो गवाइल हुई कुल गीत तनी मनी आज के जमाना वाला गवाला तो पने में होई काहे कि आप बहुत सम्मानित कलाकार बनी हम सबके सम्मान करी ना लेकिन कि तनी ताक लो तनी ताक लो देवलिया पता तनी ताकला देवलिया अतवा लिखल बा हो सुमार लिखल बा अतवा लिखल बा हो सुमार लिखल बा तारा बहिना के सोरा तनी है तारा बहिना के सोरा गो तनी ताक लो तनी ताक लो देवलिया पता लिखल बा
एगो गाय गाय रह डिस्टर्ब करबो का। देखिए भाइयों बोला तनी हमहू बोला तनी ठीक बा दोनों आदमी के चलता। देखिए यही में बा कि दैया फेन चुमावे चलेली कलुबो भौजी ना दैया फेन चुमावे चलेली आसुबो भौजी ना दैया फेन चुमावे। थोड़ा देखिए हमनी के मनोज एगो औरी गवाला वैसरवा गा दी एकरा बाद हम गाएं। मनोज चाचा के जन्मदिन हउ त गवैबे करी आ यहाँ के चुपचाप बैठल बनी त ई कार्यक्रम यादगार रखे खातिर एक बार मनोज चाचा के मिलावल बहुत जरूरी है। कि दैया फेन चुमावे चलेली मनोज बो चाची ना दैया फेन चुमावे चलेली आउ कर गल लेला कर बगल लेला उनका एक आगे हम हाथ जोड़ते सुनी। अरे घर में से निकल लिया पनिया इतना क्यों शर्माती हो। अरे धीरे धीरे तू चुम लो अम्मा इतना क्यों इतराती हो। एगो बहुत फेमस गावाला चुमावन के गीत है तनी मनी रुआ साथ गल से चुमाई हो बगल से चुमाई हो रुकी बिना दुल्हा के ठीक नहीं बाबू। कलू भैया के छुअल जो बना सिरवा जलते हेलो मामी आओ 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 होय लइको के भाग जा गल लइका के बाबू कोई कितना सुंदर सरहज मिलल हमरा के। अकल से चुमई हो मामी बगल से चुमाई हो मामा लोग के छुअल जो बना माथे जनी थे कहिया गुडू बाबा के छुअल जो बना अब देखिए का नाम हो लुल्ला लुटला होय तक अन्नी माने यूट्यूब हो गए। हाँ बोली कुछ बोल चाहते दुल्हा ऑन स्टेज है। किया गाना में हाला भइल गुडू गुडू बो के चुमे के गाना में हाला भइल गुडू बो के चुमे के गाना में हाला भइल गुडू बो के चुमे के गुडू बो धराइल बाड़ी। थोड़ा सा धीरे भैया गुडू बो धराइल बड़ी कहाँ यूट्यूबर वाला के कोरा